नमस्कार सारे सुधी जनें दा, डोगरी प्रेमियें दा, डोगरी संस्था पासेआ इस सुर्गवासी वरिष्ठ डोगरी क्हानीकारें दी क्हानी दे पाठ कार्यक्रम च निग्घा स्वागत ऐ। स्वागत ऐ अज्ज दे इस सुंदर विशेष कार्यक्रम दी अध्यक्षता करा दियां मानजोग प्रोफेसर वीणा गुप्ता जी दा, उप प्रधान डोगरी संस्था जम्मू। स्वागत ऐ उ'नें दोनें क्हानीकारें दा जि'नें अज्ज जेह्ड़े साढ़े वरिष्ठ सुर्गवासी क्हानीकारें दी क्हानी दा पाठ करना ऐ, श्री राजेश्वर सिंह राजू जी दा ते श्रीमती रेणु शर्मा जी दा इस कार्यक्रम च मता-मता स्वागत ऐ। ते स्वागत ऐ उ'नें सारे दर्शकें दा जेह्ड़े साढ़े कन्नै इस फेसबुक पेज कन्नै जुड़े दे न ते जि'नें बाद च बी एह् कार्यक्रम दिक्खना ऐ। अज्ज दे इस कार्यक्रम च, जि'यां में तुसें आखेआ जे सुर्गवासी वरिष्ठ डोगरी क्हानीकारें दी क्हानी दा पाठ होना ऐ, ते पैह्ले जेह्ड़े साढ़े क्हानीकार ऐ, जिंदा क्हानी दा पाठ होना ऐ, ओह् न जोगिंदर पाल छत्रपाल जी। छत्रपाल होर डोगरी दे वरिष्ठ लखारी, डोगरी संस्था दे साबका प्रधान, रेडियो कश्मीर जम्मू दे वरिष्ठ न्यूज़ रीडर हे। इंदा जन्म 10 फरवरी 1949 गी अखनूर च श्रीमती शीला देवी ते श्री सत्यपाल सराफ हुंदे घर होआ। इंदी साहित्यक यात्रा, साहित्यक जीवन दी शुरुआत सन 1970 च धर्मयुग च पैह्ली क्हानी ललितादित्य दे मार्तंड दे छपने कन्नै होई। डोगरी च इंदा पैह्ला क्हानी संग्रैह् टापू दा आदमी सन 1973 च प्रकाशत होआ ते एह्दे बाद रोशनी से दूर हिंदी क्हानी संग्रैह्, किस्सा तोता मैना, बोल तोतेआ बोल व्यंग संग्रैह्, चेता क्हानी संग्रैह् ते टैलीविजन लेई लगभग 90 सीरियल, 1500 दस्तावेज फिल्मां, शार्ट फिल्मां, जिंगल ते आकाशवाणी लेई कोई 125 नाटक फीचर लिखियै इ'नें साहित्य गी सग्गोसार कीता। 2015 च इ'नेंगी साहित्य अकादमी पासेआ अनुवाद पुरस्कार मिलेआ ते 2016 च इ'नेंगी इंदी कताब चेता आस्तै साहित्य अकादमी दा मेन पुरस्कार मिलेआ। जेह्ड़ी इंदी छत्रपाल हुंदी क्हानी गी पढ़ा दियां न, उंदा नांऽ ऐ श्रीमती रेणु शर्मा होर। रेणु शर्मा होर जम्मू दियां रौह्ने आह्लियां न ते रंगमंच दियां बेहतरीन अदाकारा न। एह् पिछले 23 ब'रें थमां रंगमंच कन्नै जुड़ी दियां न ते केईं राश्ट्री तथा अंतर्राश्ट्री मंच उप्पर अपना प्रदर्शन करी चुकी दियां न, जिं'दे च Year of India in Russia, Moscow 2009, Frankfurt International Theatre Festival 2009, Commonwealth Game 2010 ते 8th international Olympics 2018 शामिल न। इ'नेंगी केईं सरकारी ते गैर सरकारी संस्थाएं बी सम्मानित करी चुकी दियां न, जि'दे च आयकर विभाग जम्मू, जम्मू यूनिवर्सिटी, क्लस्टर यूनिवर्सिटी जम्मू, श्री माता वैष्णो देवी यूनिवर्सिटी जम्मू ते फ्रेंच क्लब जम्मू शामिल न। हून में रेणु शर्मा हुंदे अग्गें अनुरोध करङ जे ओह् छत्रपाल हुंदी क्हानी दा पाठ करन। श्रीमती रेणु शर्मा जी। नमस्कार, मैं रेणु शर्मा अज्ज जम्मू दे मन्ने परमन्ने दे क्हानीकार छत्रपाल हुंदी क्हानी पढ़न जा करनी आं। क्हानी ऐ सतकंच। सुंदरी दे अत्थरू नेईं हे रुका करदे। जमुना दा खब्बा मूंढा सिज्जी गेदा हा। उसी चुप कराने लेई उ'न्नै बड़े आले-टाले लाए, पर ओह्दियें अक्खें दे सुंभ टुट्टी पेदे हे। बस्सै च आस्सै-पास्सै दी सीटें दियें सुआरियें च खुसर-फुसर होन लगी ही। किश सुआरियें दे होठें पर खचरी मुस्कान फैली दी ही। जमुना गी समझा नेईं आवा करदा कि जे ओह् सुंदरी गी कि'यां चुप करा। "सबर कर बच्चा, परमेसर अग्गें कुसै दा जोर निं चलदा। रब्ब अग्गें हत्थ जोड़, तेरे भ्राऽ गी लम्मी हरबला देऐ। बड्डे गुरु जी आखदे न जे साढ़ी दुआ रब्ब जरूर कबूल करदा ऐ। तेरा भ्राऽ पक्क नरोआ होई जाना ऐ।" जमुना उसी हौसला ते देआ दी ही, पर ओह्दा अपना मन गलदा सेही होआ करदा हा। उन्नै इक सूंक सुट्टी ते सुंदरी दा सिर अपने मूंढे लाइयै लाड़ लान लगी पेई। सिरै पर लाड़ भरोचा हत्थ रखोने कन्नै सुंदरी दे अंदरै दा बाह् बलूना किश रुकेआ। जमुना उसी समझांदी होई बोली, "तूं अपने कम्मा पासै ध्यान दे। अज्ज तेरा बड्डा दिन ऐ, तेरी पैह्ली फेरी ऐ। जे किश असें तुगी सखाया ऐ, अज्ज ओह्दा मतेहान ऐ, बाकी सब किश भुल्ली जा। खुसरे दा कोई रिश्तेदार जां परोआर निं होंदा। अस चक्की दी हत्थी आंगर इक्कले आं। ना कोई साढ़ा ऐ ते ना अस कुसै दे आं। गुरु जी आखदे न, कुसै कन्नै जुड़ना गै सारे दुखें दी जड़ ऐ। इस जड़ गी पुट्टी सुट्ट। सुंदरी सोचदी, भाएं ओह्दा शरीर कुदरत दे बेक्यासे मजाक दा इक नतीजा ऐ, पर ओह्दा मन ते खुसरा नेईं। ओपरे तौर पर दिनें हसदे खेढदे समां लंघी जंदा ऐ, पर जिसलै बी ओह् इक्कले होंदी, तां अपने अंदर अपनी असली वजूद दी तपाश करन लगी पौंदी ऐ। अपनियें जड़ें तोड़ी पुज्जने लेई ओह् अपने अतीत दी पगडंडी पर खिल्लरे दे धुंधले चेते कठेरने आस्तै भीड़ भरोचा पैंडा मारदी ही। बड़ी कोशश करने पर बी इक थाह्र जाइयै ओह्दा सफर रुकी जंदा हा ते चेतें दी पोटली खु'ल्ली जंदी ही। ओह् कुत्थूं दी जम्म पल ही, ओह्दे मां-बब्ब कु'न हे, ओह्दा बचपना किस घरा दे बेह्ड़े च बीतेआ हा, उसी कोई चेता नेईं हा। हर पंछान कोला ओह् इन्नी कटोई दी ऐ जे उसी अपना असल नांऽ तोड़ी बिसरी गेदा ऐ। पुष्पा उसी सोनू करियै कुआलदे हे सारे। पिता दे नांऽ पर बड्डियां बड्डियां मुच्छां, करखतवाज ते नफरत कन्नै उसी दिखदियां अक्खां चेते न। धोती दे लड़ा कन्नै अत्थरू पूंझदी मां दी नुहार दा दक्ख उसी अद्धी अद्धी राती ठुआलियै त्रबकांदा हा ते कालजै तोड़ी तक इक जलदी बलदी लकीर चीरदी जंदी ही। केई बारी मां उसी घोटियै गल लाइयै डुसकदी ही ते केई बारी उसी दिक्खियै सिरा पर दुआथड़ मारी मारियै रोंदी बी ऐ ही। उसी किश समझ नहीं औंदा। किश होर चेता एह् ऐ ते ओह् ऐ कि बाह्रली ड्योढ़ी दी सौंगन, जेह्दे तोड़ी अदूं ओह्दा हत्थ बी नेईं हा पुजदा, पंजे भार खड़ोने पर बी नेईं। उसी चेता ऐ, ओह्दी मां उसी मता बाह्र नेईं हा जान दिंदी। बापू मां गी औंदे जंदे द्रंडदे रौंह्दे हे। ओह्दी समझा नेईं हा औंदा जे ओह्दे घरा च इन्नी न्हूसक की ऐ। कोई औंदा तां मां उसी छपैली ओड़दी। कदें कुसै सामनै ओह्दे टल्ले नेईं ही बदलदी, ना बाकी दे ञ्याणें कन्नै बरसाती बरखा च न्हौन दिंदी ही। उसी समझ नेईं औंदा जे मां एह् सब की करदी ऐ ते एह्दे पिच्छें केह् वजह ऐ। उसी किश धुंधला चेता ऐ। निक्के भापू दे जम्मने बाद पचोआड़ कंतूरिये दी बेल हरी होई गेदी ही। मां दी हिस्सी दी नुहार पर बी रौंस आई ही। घुंघूड़े च लेटे दा भापू जिसलै हत्थ पैर छंडियै छंडियै खेढदा हा, तां मां उसी दिक्खियै खिड़ी खिड़ी पौंदी ही। पर दूए पल गै उसी दिक्खियै ओह्दियां अक्खियां डबलोई जंदियां हां। उ'आं ते ओह्दा भापू है गै बड़ा शैल हा, पर ओह् उसी इस करियै होर बी प्यारा लगदा हा जे मां उसी दिक्खियै खुश होंदी ही। ओह् भापू दे निक्के शुक्के कम्म करने लेई हांबदी ही। इक दिन उन्नै भापू दा गिल्ला लंगोट आपूं बदलने दी जिद्द कीती। मां दे ठाकने पर बी जिसलै उन्नै नीठे होइयै लंगोट दी गंढ खोह्ल्ली, तां बापू ने खड़ी तंदीड़ी छोड़ी दित्ती। ओह् ठुड्डी धूड़ी सिज्जी गेई ही। ओह् क्या चिर उद्धर दिखदी रेही जिद्धर तंदीड़ी निकली ही। ओह्दे पुच्छने कोला पैह्लें गै मां बोली जे भापू दी झिड़ी बड़ी शतान ऐ, इसी लंगोटै अंदर गै बंद रक्खना पौना ऐ। पचोआड़ नकेबलै जाइयै उन्नै अपनी झिड़ी दिक्खने लेई मुंडी गोडे तोड़ी मोड़ी ही। पर गुरु जी तुगी शीरवाद देन लेई चेचे एड्डी दूरा आए दे न। उ'नें तेरी पैह्ली फेरी आस्तै बड़ा खरा घर चुनियै रक्खे दा ऐ। तुगी खरी बोह्नी होनी चाहिए। संझा असें पार्टी करनी ऐ ते तेरे शा सीरी पलाऽ बनोआना ऐ ते कन्नै राजमाएं दा मद्धरा। जमुना उसी बार-बार सोह्गा करा करदी ही, कुतै कोई गड़बड़ निं होई जानी। पर गड़बड़ ते पिछली राती गै होई गेई ही। कल संझा कोला गै ओह्दी फेरी पर सभनें गी बड़ा उद्दम आए दा हा। ओह् डेरे च सारें शा लौह्की बरेसा दी ते शैल ऐ। गुरु जी अक्सर आखदे होंदे न जे सुंदरी घरेड़ा आह्ली थाल च पेदे मलाई दे डूने आंगर सोभदी ऐ। जमुना केई बारी स्याले राती उसी कलावा मारियै सौंदी ही ते बडलै सारें गी सनाइयै उसी छेड़दी ही, "भाई, सुंदरी कन्नै सोने दा मजा आई जंदा ऐ, किन्नी कुंगली ऐ एह्।" पर उसी अपने शलैपे पर रोह् चढ़दा हा। ओह् सोचदी, जेकर रब्ब ने उसी अधूरा नेईं बनाए दा होंदा, तां ओह्दे मां-प्यो हूना तोड़ी जरूर ओह्दा कारज रचाई देना। अद्धी राती तोड़ी डेरे दे सारे खुसरे उसी अपने-अपने अजमाए दे गुल खांदे रेह्। भाएं उ'न्नै बड़ी खुशी-खुशी सारें लेई गुच्छें आह्ला पड़ाऽ बनाया हा, पर अंदरो गती ओह् बडले होने आह्ली अपनी पैह्ली फेरी गी लेइयै बड़ी डरा दी ही। चंद्रकांता ने उसी समझाया, "जिसलै सारे पुआऽ फेल होई जान, तां घग्गरा चुक्कियै नंगे होने च बी कोई हर्ज निं होंदा। खुसरें गी कैह्दी लाज शर्म? छपैलने जोगा उं'दे कश है बी केह् ऐ? जेकर परमात्मा गी असेंगी नेहा बनांदे शर्म निं आई, तां अस की कुसै शा शर्माचै? पर हां, कदें भुल्लियै बी कुसै गी बदसीस निं देनी। साढ़ी बदसीस बड़ी चंदरी होंदी ऐ, बड़ी डाढी मार करदी ऐ।" सुंदरी बचपन कोला एह् सब दिखदे आवा करदी ही। ब्याह् जां मुड़े आह्ले घरा मती शा मती बधाई मुआठने लेई एह् लोक केह्ड़ा पुट्ठ नेईं करदे। जुक्के आंगर चमकी जंदे न। खड़े खड़ोते अगले गी पानी पानी करी ओड़दे न। कुसै लौह्के बड्डे दा लिहाज गै नेईं करना। कंजूस कोला कंजूस आदमी दा खीसा खाली करने दा केह्ड़ा कसब निं औंदा इ'नेंगी। एह् सब बड़ा गलीजा लगदा ऐ। कोई पुच्छै, "केह् करने न इन्ने पैहे?" पर मजबूरी च गै सेही, उसी बी खबरै इ'यै करना पौना ऐ। जमुना क्या चिर ओह्दे कश बैठी दी उसी खुसरे दियें रस्में ते परंपराएं दे बारे च समझांदी रेही। जिस चाल्ली सारियां रूहां परमात्मा रूपी खसम दियां जनानियां न, उस्सै चाल्ली सारे जनाना खुसरे अपने गुरु जी जां कृष्ण भगवान दियां लाड़ियां न। बडले उट्ठियै अस अपनी सिंधियां ओह्दे नांऽ दे गै संदूर पान्ने आं। साढ़ा बी इक धर्म ऐ, भाएं कोई धर्म ग्रंथ नेईं होऐ। पैसे दे लालचा केई खुसरे कंजरियें आंगर मर्दे कन्नै जंदे न ते पूरी किन्नर जाति गी बदनाम करदे न। अपने गुरु ते डेरे दा नांऽ मिट्टी च रोलदे न। तुगी एह् की समझा करनी आं? तूं जाननी ऐं? अज्ज कुड़ियें गी गै नेईं, हौली उमरी दे कुंगले जागतें गी बी शकारी मर्दें कोला बचाइयै रौह्ना पौंदा ऐ। सुंदरी गी सोआलियै जमुना गुरु जी कश आइयै बेही गेई। उं'दे पैर झिकदे-झिकदे बलगन लगी ही जे गुरु जी किश सनान, पर गुरु जी चुपचाप हे, दुआस जन। अखीर जमुना ने गै चुप्पी त्रोड़ी। "गुरु जी, ऐकती भोपाल आह्ले सम्मेलन च तुसें केह्ड़ा मुद्दा चुक्केआ हा?" गुरु जी किश चिर गुआचियै जन छत्त अ'ल्ल दिखदे रेह् ते फ्ही बसोस जन करदे होई बोले, "किश लोक किन्ने बदनसीब होंदे न जमुना।" "कोह्दी गल्ल करा दे ओ गुरु जी?" जमुना ने सुभावक गै पुच्छेआ हा। "सुंदरी दे मां-प्यो दी, होर कोह्दी?" "केह् होआ उ'नेंगी?" जमुना दा खतोला जागेआ। "हून उ'नेंगी रेहा बी केह् ऐ उं'दे कोल?" गुरु जी ने ठंडा होका भरदे होई आखेआ हा। "नेहा केह् बरतोआ उं'दे कन्नै?" जमुना ने फिकर बुझदे सुंदरी दे कमरे अ'ल्ल दिखदे होई पुच्छेआ ते भलेआं गुरु जी दे नेड़े होई गेई ही। "सुंदरी दे भ्राऽ गी डाक्टरें जवाब देई ओड़ेआ ऐ।" "अपनी सुंदरी दा कोई भ्राऽ बी ऐ? केह् होआ उसी?" "बचैरे गी कैंसर हा, बड़ा इलाज कराया, पर खीर डाक्टरें हत्थ खड़े करी दित्ते। में उं'दे घरा होंदे होई आया हा कल। पैह्ली लुआद असेंगी सौंपनी पेई ते दूई, बड़ा दुख होआ उं'दा घर तबाह होंदे दिक्खियै। बचैरी सुंदरी गी पता गै नेईं जे ओह्दा भ्राऽ अखीरी साह् लै करदा ऐ।" सैह्बन कमरे अंदर बाह् बलूना फिरी गेआ हा। सुंदरी द्रौड़दी अंदर आई ते गुरु जी दे पैर कन्नै चंबड़दे होई रड़ाई, "केह् होआ मेरे भापू गी? केह् होआ?" गुरु जी ते जमुना थथे-बथे रेही गे हे। उं'दे कोला किश खन बोलन गै नेईं होआ। रूहां उड्डरे रेह्। सुंदरी ने गुरु जी दा भावहीन मुहांदरा दिक्खियै जमुना दे पैर पकड़ी लैते। "जमुना मासी, तूं ऐ आख ना, मिगी मेरे भापू कश लेई चलो। अच्छा, मिगी मेरे भापू दा एड्रेस दस्सो, में आपूं होई आन्नी आं।" सुंदरी जमुना दे पैरें च सिर रक्खियै किरने पारदी ही। जमुना दे मना दी डबरै च होल फिरी गेदा हा। उ'न्नै गुरु जी अ'ल्ल दिक्खेआ तां उ'न्नै सुंदरी गी लेई जाने दी सारत कराई ही। जमुना कोला उसी सांभना मुश्कल होआ करदा हा। बाकी दी रात सुंदरी ने रोंदे ते जमुना ने चुप्प करांदे कट्टी ही। रोई-रोइयै सुंदरी फामी होई गेई तां जमुना ने उसी छाती लाइयै अपने कन्नै सुआलेआ। रोना थमोआ हा, पर डुसकुए नेईं रुके। बडलै आरती करदे सुंदरी दियां टटूआं जन सूहियां अक्खियां दिक्खियै डेरे दियें बाकी सखियें ठोलड़े कराई-कराइयै पुच्छेआ, पर जमुना ने गले दी छपैल रक्खी। गुरु जी ने सुंदरी दे गले च हार पाइयै ते खोपा देइयै उसी शीरवाद दित्ता। मगरा सभनें दिल खोह्लियै उसी सगन पाया। सब्भै सज्जे सौह्री खुशी-खुशी गड्डी चढ़े तां जमुना उसी लेइयै ड्राइवरै दी पिछली सीटै पर बाकियें शा बक्खरे होइयै बेही गेई ही। गड्डी पुला कोल पुज्जी तां सुंदरी ने अपने पर्स च 10 रपेऽ दा सिक्का कड्ढेआ। बस पुल टप्पन लगी तां उन्नै सिक्का दरेआ च छंडेआ ते दोए हत्थ जोड़ियै अक्खीं मीटी लैतियां। होंठ हिल्लन लगे। अक्खीं खोह्लियां तां पुला दा पारला सिरा आई गेदा हा। उन्नै दोनें हत्थें कन्नै कन्न छूह्ते ते इक बारी फ्ही मत्था टेकेआ। "एह् केह् करा करदी ऐं?" जमुना पुच्छे बिना नेईं रेही सकी। "दरेआ च पैसा सुट्टियै रब्ब कोला अपने भ्राऽ दी खैर मंगी ऐ।" ओह्दे भरड़ोए दे बोल जमुना गी अंदरा तोड़ी चीरदे गे हे। "बस, हून अपने आपा गी सांभी रक्खेआं, गड्डी बधाई आह्ले घर कशा पुज्जने आह्ली ऐ।" गली मुड़दे गै जमुना ने इक हवेलीनुमा मकान पासै शारा कीता हा। सुंदरी ते ओह्दियें सखियें दियां नुहारां खिड़ी पेइयां। "खानदानी अमीर लोक लभदे न," सुंदरी ने लाना लाया। "चाहें दे खुसरे आए न, तौले आवेओ," कुसै पासेआ आवाज आई ही। हवेली दी ड्योढ़ी खासी उच्ची ही। मत्थे पर गणेश दी मूरत बनी दी ही, जेह्दी सुंड अद्धी त्रुट्टी दी ही। खुसरे कन्नै गैली दे किश बच्चे ते जनानियां बी हवेली अंदर बड़े। अंदर खु'ल्ला बेह्ड़ा हा, जेह्दे मझाटै तुलसी दा संगमरमर दा चौंतरा हा। बेह्ड़े दे चौनें पासै दछत्ते कमरे हे ते कमरे दे अग्गें घाड़में खंभे पर टिके दे बरांडे। हवेली अंदर कोई छेड़ छड़ूका नेईं हा। खामोशी बरीक बुबला आंगर हर चीज पर बिछी दी ही। कंधां सफेदी लेइयां तरसा दियां हां। बेह्ड़े लग्गी दियां इट्टां दिक्खी सुंदरी गी अपने घरा दा आंगन चेता उठी आया, जिसी मां रोज धोंदी ही। गिल्लियें इट्टें च उसी बेह्ड़े दा बड़ा गुहाड़ लभदा हा। जिसलै बापू घर नेईं होंदे हे, तां ओह्दे घरा च बी इन्नी गै शांति रौंह्दी ही। जमुना ने चौनें पासै चुप्प चनक्ख दिक्खियै लिब्बड़ लमकाया ते सुंदरी गी इशारा कीता, "मालको, बाह्र ते आओ, तुं'दे रिश्तेदार आए न बधाई देन।" सुंदरी दी उच्ची आवाज त्रिक्खी किरच आंगर सुन्नी हवेली दे जुस्से गी चीरदे खुबदी गेई ते सखियें दे बधाई दे बोल, बोल भंडूके आंगर छुड़की पे। "मुड़े दी अम्मा, बाह्र ते आ, हाय हाय चेह्रा ते करा। काके दी खैर होऐ, जुग जुग जीवे। मुड़े दियां मासियां, ताइयां, मामियां मंगन बधाइयां। भाग लग्गे रौह्न, बाह्र ते आओ। नच्चो सखियो, नच्चो गाओ।" सुंदरी ने भुंजां अड्डी ने ताल ठोकेआ तां सारियां सखियां तालियां बजाई बजाई नच्चन गान लगियां। दियां किश होर जनानियां बी मुफ्ता दा तमाशा दिक्खन पुज्जी गेइयां। जमुना ने अक्खी अक्खी ने सुंदरी गी शाबा दित्ती। इच्चर कोई 6 म्हीने दे जागत गी लेइयै कोई 30 ब'रे दी लिस्सी फंघ जनानी बाह्र आई। ञ्याणा दिखदे गै सुंदरी दा दिल सत्त परदी गेंद आंगर उछली पेआ ते गेंद दे हर टप्पे कन्नै "पापू, पापू" दी आवाज निकली, जिसी उन्नै गले शा बाह्र नेईं। अदूं ओह्दा पापू बी एड्डा गै हा। उन्नै बड़े पुल्ले हत्थें जागता गी माऊ शा लेई लैता ते गोला दे मझाटै जाइयै नच्चन लगी। सारियां सखियां बी उसी घेरियै नच्चन लगियां। ओह् बारी-बारी जागता गी लैंदियां ते सिरा दे उप्पर करी-करी बधाइयां मंगदियां। चंद्रकांता ने जागता गी लैता ते ब्हा च छुआलेआ। जागत चिलचिलाया। ओह्दी माऊ दी जोरे दी चीख निकली। सुंदरी गी लग्गा, ओह्दे अंदरा दे सत्त परदी गेंद दा इक पर्दा फट्टी गेआ ऐ। उन्नै रोहें कन्नै चंद्रकांता पासै दिक्खेआ। जागता दी माऊ ने दौड़ियै जागत खुस्सी लैता ते कस्सियै छाती कन्नै लाई लेआ। चीख सुनियै इक बड़ी बजुर्ग जनानी सोटी दे स्हारे बल्लें-बल्लें बाह्र आई। "केह् होआ लाड़ी?" उ'न्नै पुच्छेआ। "किश नेईं बेबे, तेरी नूंह् बड़े सोल काके आह्ली ऐ।" चंद्रकांता ने ढीठ आंगर हसदे होई परता दित्ता। ते जाइयै बेबे दे हत्थ थम्मियै नच्चन लगी। लक्खें दा पोतरा होऐ बेबे, 5100 कोला घट्ट बधाई निं लैनी असें। हां, की सुंदरी? साढ़ी बक्ख ते बदामें दा थाल। सुंदरी ने बाज कड्ढी। 5100? बेबे दा पोपला मूंह खु'ल्ले दा खु'ल्ला रेहा। उ'न्नै धोइयै नूंहै पासै दिक्खेआ, जेह्ड़ी अजें बी जागता गी घोटियै खड़ोती दी ही। हां, 5100। चेता कर बेबे, तेरे बड्डे पोतरे दे जम्मने पर में सखियें गी लेई आई ही। असें जिन्नी मंगी ही, तूं हसदे मत्थे उन्नी गै बधाई दित्ती ही। चेता ऐ ना? जमना ने बेबे गी उच्ची बुआजै च चेता कराया। 8 ब'रें बाद फ्ही खुशी दा मौका आया। 5100 केह्, तुगी ते 51,000 लोड़दे न। शानी ऐ तूं, शानी। सुंदरी ने अग्गें आइयै बेबे गी अपना फैसला सुनाई दित्ता। नच्चो, नच्चो सखियो, बेबे ने 5100 देने गै न। तौले गंढ खोल, तौले। चंद्रकांता ने नचदे होई बेबे गी इक लुआरा कराया ते बेबे डिगदे-डिगदे बची। छोड़ो बेबे गी। लाड़ी ने अग्गें आइयै बेबे गी मसां सांभेआ। किश ते शर्म करो, बजुर्गें कन्नै इ'यां करदे न? रनाकी होई दी लाड़ी बेबे गी पकड़ियै अंदर लेई गेई। सुंदरी ने फ्ही करैखी बट्टी। चंद्रकांता अ'ल्ल दिक्खेआ, मड़ूका मारियै चंद्रकांता ने मूंह खड़काई लैता। लाड़ी ने शारे कन्नै सुंदरी गी अंदर सद्देआ। सुंदरी ने दिक्खेआ, पसार लगभग खाल्ली हा। छड़ा इक पराना पलंग ढट्ठे दा हा, जिस पर बैठी दी इक चूड़ बुड्ढी जनानी पलैतरे कन्नै साग चीरा करदी ही। पसार दे दौनें पासै कोठियां हां। लाड़ी ने जागत गी पलंगा पर बैठी दी पड़दादी गी दित्ता ते इक कोठे दे भित्त खोह्लियै अंदर गेई। सुंदरी गी अपने मकाना दा धुंधला इक चेता उठी आया। जिस पसारा भापू दा खटोला डढ़े दा हा, ओह्दे खब्बे पासै बी इक न्हेरी कोठी होंदी ही, जित्थै जंदे उसी डर लगदा हा। लाड़ी ने लाटू बालेआ तां सुंदरी ने अंदर झाती मारी। अंदर बड़े करीने कन्नै केई ट्रंक बनकाए गेदे हे। हर ट्रंक पर कपड़ा बिछे दा हा। लाड़ी ने दो ट्रंक चुक्कियै पासै कीते ते इक रंगीन ट्रंक तुआरियै हेठ रक्खेआ। सुंदरी ने दिक्खेआ, लाड़ी दियां अक्खीं भरी आई दियां। ट्रंक खोलदे गै ओह्दे दो अत्थरू गल्ले पर रुलकदे होई ट्रंका अंदर गिरे। सुंदरी लाड़ी दी नुहार दिक्खियै केई क्याफे लान लगी, पर कुसै नतीजे पर नेईं पुज्जन होआ। लाड़ी ने कंबदे हत्थें ट्रंक दे हेठा पराना जनेहा पर्स कड्ढेआ। पर्स फंडने पर किश तुड़े-मुड़े दे काकले परैंत किश नोट निकले। कपड़े हेठ हत्थ पाइयै उ'नें इक गुत्थी कड्ढी ते भुंजां परती। पराने नोटें कन्नै अंदर डकोई दी इक ओपरी मुश्क बी बाह्र आई। फ्ही लाड़ी ने इक लौह्की जनेही डब्बी च बच्चें आह्ली इक ङूठी कड्ढी ते पैसें दी ढेरी पर रक्खी दित्ती। सुंदरी दे मना दियें नुक्करें च दुआसी दे पक्खरू बौह्न लगे। एह् केह् करा दी ऐ? लग्ग देन लेई किन्नी परेशानी झल्लनी पवा करदी ऐ इसी। इसी तरस आवा करदा, पर अपनी मजबूरी दी झित्था करा करदी ही। लाड़ी ने ट्रंका च पेदे जागते दे टल्ले दे हेठा इक लफाफा कड्ढेआ। लफाफा पट्ट 100-100 दे दो नोटें कन्नै इक फोटो बी निकली। फोटो चुकदे-चुकदे लाड़ी दे होंठ थरथराए ते उन्नै हेठला ठुड्डू टुक्कियै रोन रोकने दी कोशश कीती। सुंदरी गी घबराहट होन लगी। ते उन्नै ओह्दे मूंढे पर हत्थ रक्खेआ। "केह् गल्ल ऐ शानी, सब ठीक ते है ना?" लाड़ी रोहें कन्नै ओह्दा हत्थ परे करदी बोली, "तुसें गी केह्? तुसें गी कुसै कन्नै केह्? तुसें ते अपनी लग्ग लोड़दी ऐ। कोई अपना सक्का होंदा तां पता लगदा।" सुंदरी दे कालजे च मुक्का लग्गा। अपने आपा गी सांभदे बोली, "बू, इ'यां निं आखदे, अस बी भैन भ्राएं आह्ले आं, गल्ल केह् ऐ?" सुंदरी दी नजर फोटो पर पेई। 5-6 ब'रे दे जागतै दी साइकल चलांदे दी फोटो ही। "एह् कु'न ऐ शानी? किन्ना शैल ऐ।" सुंदरी ने झकदे-झकदे पुच्छेआ। जवाब च लाड़ी ने फोटो छाती कन्नै लाई लैता ते फिस्सी पेई। सुंदरी हत्थी-बत्थी रेही गेई। उ'न्नै पसारा अ'ल्ल दिक्खेआ, जित्थै बुड्ढी जनानी ञ्याणे गी गोदा च लेइयै गोडा ल्हा करा दी ही। "शानी, एह् कोह्दा फोटो ऐ?" "मेरे बड्डे जागता दा।" "केह् होआ इसी?" सोआल सुंदरी दे मुंहा आपमुहारा गै निकलेआ। "पिछले साल रक्खड़ी आह्ले ध्याड़े गुड्डी चाढ़दे चबारे परा डिग्गेआ। ते फ्ही होश निं आई। चंडीगढ़ बड्डे अस्पतालै च पजाया, पर उत्थै बी नेईं कुसकेआ। फिर दिल्ली लेई गे। 1.5 म्हीना इलाज चलदा रेहा। लक्खां खर्चे, चार दकानां बिकी गेइयां। मेरा सारा सुन्ना, चांदी दे भांडे, लगाठें आह्ला बाग, सब, सब कन्नै लेइयै उठी गेआ। सुआह् पवै सब किशा पर। जिंदा रौंह्दा तां में ओह्दे सिरा पर बारी दिंदी, पर लाड़ी दी नुहारा दा इक-इक रेशा कंबा करदा हा। अत्थरू अपने पिच्छे टेढियां-त्रेढियां लकीरां छोड़दे अपना रस्ता आपूं तुपदे ठुड्डी अ'ल्ल बगा करदे हे। लाड़ी ने सिजदी फोटो गी अपनी चुन्नी कन्नै पूंझेआ। ओह् केह् गेआ, साढ़ा सब किश उज्जड़ी गेआ। इ'नेंगी दूए शैह्र कुसै आड़ती कश नौकरी करनी पेई। सुंदरी दी अंदरा दा सतपर्दी गेंद भापू-भापू आखदा जोरें-जोरें दे टप्पे लैंदा गले च आई फसी। लाड़ी ने फोटो लफाफे च रक्खियै सली ओड़ेआ ते नोट गिनन लगी। सुंदरी ने क्याफा लाया, मसां 500-600 रपेऽ हे। लाड़ी दियें अक्खियें च शर्मिंदगी ते लाचारी ही। में अपने निक्के दी खुशी मनाना चाह्न्नी आं, पर बड्डे। अपनी गल्ल पूरी कीते बिना उ'न्नै टैंका दी चुक्का लुहान लपटाई दी गोल गंढ जन बाह्र कड्ढी। सुंदरी ने दिक्खेआ, ओह् मिट्टी दी खासी बड्डी मुगनी ही। उसी पैसे जोड़ने दी बड़ी आदत ही। साढ़े कोला जां दादी-परदादी कोला जे किश लैंदा हा, इसे च पाई ओड़दा हा। मुगनी पर लाडा कन्नै हत्थ फेरदे लाड़ी दी पकड़ कसोई गेई। इक होका भरियै उ'न्नै मुगनी भन्नने लेई बांह् लोआरी। सुंदरी दे गेंद अंदर इक जाबर बाह् बलूना उट्ठेआ ते संगूता धमाके कन्नै सत्ते पर्दे फाड़ी गेआ। नेईं! सुंदरी ने लाड़ी दी बीह्नी पकड़ी लैती। शानी, एह् केह् करन लगी ऐं? एह्दे च निक्के दे भापू दे चेते संभलोए दे न। सुंदरी ने मुगनी खुस्सी लैती, छाती कन्नै लाइयै अपना मूंह् फरकाई लैता। लाड़ी दियें अक्खें च र्हानी ही। सुंदरी ने इक दो बारी घुट्ट भरेआ ते अक्खीं पूंझियां। लाड़ी दोनें हत्थें च पकड़े दे नोट अग्गें करदे बोली, बस इन्ना गै जुड़ेआ, माफ करेआं भैने। भैन? छू कीती दी इक घूंघदी ब्हाई दूरा तोड़ी सुंदरी दे अंदर चीरदी उठी गेई। सुंदरी गी सोचने च मसां इक खिन लग्गा होना। उ'न्नै अपने पर्सा च बडलै सगन च थ्होए दे नोटें च ज्हार-ज्हार दे पंज नोट कड्ढे। फ्ही लाड़ी दी बुक्का च 100 दा इक नोट लैता ते बाह्रा गी द्रौड़ी। उसी अंदरा दे सतपर्दी गेंद दे पर्दे जुड़दे सेही होए ते फ्ही गेंद ने इक हौला जनेहा टप्पा लैता। भापू! अंदर अपना वजूद पिघलदा लग्गा। बेह्ड़े सखियां ताड़ी बजाई-बजाइयै नच्चा करदियां हियां। गज्जी-बज्जियै मुड़े दी अम्मा ते दादी-परदादी गी ममारखां देओ। शानी ने पूरे 5100 रपेऽ दी बधाई दित्ती ऐ। नोटें आह्ली बांह् लोआरदे होई जोश कन्नै आखेआ। जमुना ने सराह्दी नजरें कन्नै सुंदरी अ'ल्ल दिक्खेआ ते घमाई फिरी। नच्चो सखियो, नच्चो, काके गी लम्मी हरबला दी सीस देओ। सुंदरी दी आवाज बधाई दे बोलें च गुआची गेई। फ्ही कुसै ने ओह्दा गला घोटी लैता। सखियें दियें पाउडर सुर्खी कन्नै लंबोई दियें खाखें पर कामयाबी ते खुशी फैली गेई। डींगे सिद्धे हत्थ पैर होर तेज चलन लगी पे। मुट्टी बेसुरी आवाज उच्ची होई गेई। बधावे गांदे खुसरे सुंदरी गी हत्था छुड़के दे गैसी फलूसें आंगर बड़े गरीबड़े सेही होए, जिंदे लेई ना जमीन होंदी ऐ ते ना गै गासा च कोई ठकाना। इ'नें धानू रूहें बगानियें खुशियें दे फाही किच्चर अपने जख्में पर रक्खने न। खबरै सुंदरी गी केह् सेही होआ? एह् सारियां नाखसमियां रूहां नच्चने दे पंजें अंबरा पासै बाह्मां लुआरी-लुआरियै अपनी जून कटाने दे तरले मिन्नतां करा करदियां न। पर इं'दे कोला अपनी शरीर रूपी सप्प कंझ तुआरन नेईं होंदी, नेईं होआ करदी। वाह। क्या खूबसूरत क्हानी ही। क्हानी बी बहुत अच्छी ही और पढ़ी बी बड़े शैल अंदाज च ऐ। बहुत ही अपनी तरह दी इक विशे दी बक्खरी बक्खरी गै क्हानी ही। छत्रपाल होरें गी इस क्हानी आस्तै नमन। ते रेणु मैम जी, तुसें बड़ा गै रूहदारी कन्नै ते अलग-अलग एक्सप्रैशंस कन्नै तुसें क्हानी दा पाठ कीता। तुसें बड़ी-बड़ी मुबारक ऐ। Thank U, शुक्रिया। हून में जेह्ड़े साढ़े सुर्गवासी क्हानीकार न, जिंदी क्हानी दा पाठ होना ऐ, ओह् न बंधु शर्मा होर। बंधु शर्मा, हां। बंधु शर्मा होर डोगरी दे वरिष्ठ क्हानीकार। डोगरी दे वरिष्ठ क्हानीकार बंधु शर्मा हुंदा जन्म 31 अक्तूबर 1934 गी पंडित जगदीश दत्त शर्मा ते माता श्रीमती कृष्णा शर्मा हुंदे घर जम्मू च होआ। बंधु शर्मा होर इक सूझवान, गैह्‌री सोच ते कोमल संवेदना आह्ले क्हानीकार हे। इ'नें डोगरी साहित्य गी त्रै क्हानी संग्रैह् दित्ते। पैह्ला क्हानी संग्रैह् परछामें 1972 च प्रकाशत होआ ते दूआ कींगरे ते त्रीया मीत पत्तर सन 1998 च प्रकाशत होआ। इं'दी कलम गद्य पासै बी मुड़ी ते संगीत कन्नै सरबंधत अपने लेखें दा संग्रैह् सुर धरती दे नांऽ कन्नै प्रकाशत करोआया। इ'नेंगी इं'दे पैह्ले क्हानी संग्रैह् परछामें आस्तै जम्मू कश्मीर अकादमी पासेआ सन 1975 च पुरस्कृत कीता गेआ ते मील पत्थर क्हानी संग्रैह् गी इं'दे मरणोपरांत साहित्य अकादमी दे ब'रा 2000 दे अवार्ड कन्नै सम्मानित कीता गेदा ऐ। ते जेह्ड़ी बंधु शर्मा हुंदी क्हानी दा पाठ करा करदे न, ओह् न श्री राजेश्वर सिंह राजू होर। राजेश्वर सिंह राजू होर डोगरी, हिंदी ते अंग्रेजी दे मन्ने परमन्ने दे क्हानीकार, कालमिस्ट ते कवि न। इं'दियां डोगरी, हिंदी, अंग्रेजी च कोई 16 कताबां प्रकाशत होई चुकी दियां न। इ'नेंगी केईं मान सम्मानें कन्नै सम्मानित कीता गेदा ऐ, जेह्दे च 2014 ब'रे दा प्रोफेसर रामनाथ शास्त्री स्मृति पुरस्कार ते 2022 ब'रे दा साहित्य अकादमी पासेआ बाल पुरस्कार शामिल। में राजेश्वर सिंह राजू हुंदे अग्गें अनुरोध करङ जे ओह् बंधु शर्मा हुंदी क्हानी दा पाठ करन। राजेश्वर जी। शुक्रिया पवन जी। बंधु शर्मा होर मेरे बड़े चहेते क्हानीकार न, की जे उ'नें मिगी बड़ा प्रोत्साहित कीता जिस बेल्लै में शुरुआती दौर च डोगरी च क्हानी लिखना शुरू कीतियां डोगरी टाइम्स च। ते उं'दी इक कताब ऐ किंगरे, किंगरे थमां इक क्हानी ऐ रस्ता अपना अपना। में कदें सोचेआ बी नेईं सा जे मिगी इस प्हाड़ी इलाके च बिछी दी ट्रांसमिशन लाइन दा मुआयना करन औना पौग। रस्ते च मेरी जीप खराब होग ते मिगी उस लौह्के जनेह् टी स्टाल च बौह्ना पौग। इब्बी होना हा जे हत्थ धोंदे मेरी नजर वाश बेसन उप्परें कंधै पर टंगोई दी तस्वीर पर पौनी ही ते में कामरेड गोकुल दी नुहारा उप्परा चेतें दी सारी धूड़ फंडियै उसी पंछानी लैना हा। उ'ऐ सख्त मुहांदरा, बधी दी दाढ़ी ते ऐनकै पिच्छुआं झांकदी अक्खीं। दुकानै दे मुंडू ने पुच्छने पर दस्सेआ हा जे कामरेड साहब ओह्दे बाऊ दे दोस्त न। कश गै केलें दे उस झोंगरे च उं'दा घर ऐ। में सोचन लगा, एह् महज इक घटना ऐ जां सब किश पैह्ले दा तैऽ कीते अनुसार होआ दा ऐ। पर किश घटनां नेहियां बी होंदियां न जिं'दे गुजरने परैंत अस मसूस करने आं जे अस अंदरो अंदरी एह्दा इंतजार करा'रदे हे। हर घटना इक गंढा जन होंदी ऐ जेह्दे बरतोने पर अस इक इक करियै ओह्दे सिक्कड़ तुआरना शुरू करी दिन्ने आं। घर परतोइयै में बी इ'यै कीता हा। में ओह्दे परा चेतें दे पतले पतले सिक्कड़ छिल्लन लगा हा। उस दिन मेरे बड्डे भाई साहब मिगी जीपा पर ब्हालियै कालेज दाखल करवान आए हे ते साढ़े च कोई खास गल्ल नेईं होई। प्रिंसिपल दे कमरे दा लेइयै ते कमरे दा कोई चुपचाप कीता हा, अपनी सोचें ते चिंताएं च डुब्बे दे। भाई साहब गी मेरी चिंता ही ते मिगी अपनी। खबरै ओह् सोचा दे हे जे घरै आह्लें शा खिंडियै में इत्थै कल्ले कि'यां रौह्ङ। घड़ी-घड़ी मां ते अपनी निक्की भैने दियां हिस्सी दियां नुहारां सामनै आई खड़ोंदियां। उं'दे सामनै में खूब हस्सियै खेढियै गल्लां करदा रेहा हा, मां दियें परसिज्जली आई दियें अक्खीं शा बचदे बचांदे। मां ने किन्नियां गै तकीदां कीतियां हियां भाई साहब गी। ते फ्ही किश मुड़े तुड़े दे नोट मेरे बोझे च उठसे हे। भाई साहब बिंद मुस्काए ते फ्ही जीप स्टार्ट करी दित्ती ही। पता निं की जीप चलदे गै में भलेआं गुमसुम होई गेआ हा। इक अद्ध बारी कोशश कीती बी जे किश गल्ल लां, पर गले च जि'यां तूड़ हा लग्गे दा। डरा दा हा जे कोई गल्ल निकलने थमां पैह्लें अक्खियें चा तंदीड़ी छुड़की पौग। बाबू जी घर नेहे, ओह् अपने जंगल च कम्म काज दिक्खन गेदे हे ते आखियै बी मेरी रवानगी आह्ले ध्याड़े नेईं हे परतोई सके। सुपरिटैंडेंट ने गल्लबात परैंत भाई साहब किश निश्चिंत होए हे। मेरा झाका बी किश किश घटेआ हा। फ्ही अस इक चपरासी कन्नै इक लम्मे कॉरिडोर च लंघदे उस कमरे बल उठी आए जित्थै कि में रौह्ना हा। कमरे दे बाह्र गत्ते दी बनी दी नेम प्लेट टंगोई दी ही, जिस पर साफ सुथरे अक्खरें च लिखे दा हा, "गोकुल साठे, थर्ड ईयर।" हां, ते एह् मेरे साथी न, में अपने मनै च सोचेआ हा। भाई साहब किश चिर रुके ते कमरे दे छत्त, कंधें, दुआरियें ते उत्थें पेदी वार्डरोब, कुर्सियें ते दूइयें चीजें दा मुआयना करदे रेह्। फ्ही उ'नें कंधा पर उंगली घसेड़ियै दिक्खेआ जे चूना लग्गने आह्ला ते नेईं हा। इन्ना चिर में समान बनकांदा रेहा, जिस च बिच-बिच ओह् बी मेरा हत्थ बटांदे। "कमरा ते माड़ा नेईं सुरिंदर," उ'नें आखेआ, "तेरे साथी दा रैपुटेशन बी खरा गै लभदा।" बिंदक रुकियै बोले, "चंगा, में चलां हून?" ते ओह् उट्ठी खड़ोते। में चुपचाप उं'दे पिच्छे-पिच्छे बाह्र ही निकली आया। होस्टल दे फाटक कोल पुज्जे हे तां उ'नें मेरे मूंढे पर हत्थ रक्खियै आखेआ हा, "घर इत्थुआं मती दूर नेईं। तूं हर सैटरडे गी सुपरिटैंडेंट गी खबर करियै आई सकना। कदें-कदें में तुगी आपूं जीपा पर लेन आई जा करगा।" फ्ही उ'नें जीप चलाई दित्ती। जद तक जीप मेरी नजरें शा ओह्ले नेईं होई, में खड़ोते दा उस पासै दिखदा रेहा। परतोआ तां उ'ऐ चपरासी पौड़ियें पर मिलेआ ते हसदा-हसदा मेरे लेई हमदर्दी जन जतांदा फ्ही इक पासै गी लंघी गेआ। मेरे लेई करने गी हून किश बी ते नेईं हा, इस लेई फ्ही इक बारी घरै दे चेतें घेरी लेआ ते मन निम्मोझान होई गेआ। में बारी कोल उठी आया ते इत्थै खड़ोइयै बाह्रै दी दुनिया गी दिक्खन लगा। इत्थूं दे कालेज दियां इमारतां, ग्राउंडां, लोहे दा बड्डा काला फाटक, ख'ल्ल नाग भलेसी सड़क ते नाले दे कंढै-कंढै प्हाड़ियें दी टाबा पर बिछे दा पूरा कस्बा सामनै हा। चीड़ें ते सफेदें दे सैल्ले-सैल्ले रुक्खें च घिरे दे सूहियें टीनें आह्ले मकान, बंगले, सारा द्रिश्श, सपूरी लैंडस्केप तस्वीर जन चित्त लग्गना ते प्यारा हा। सामनै चर्च दियां उच्चियां-उच्चियां कंधां ते सलीब नजर आवा करदे हे। आजादी थमां पैह्लें इत्थै मते सारे साहब लोक रौंह्दे हे। कुसै दे औने दी छेड़ होई। मुड़ियै दिक्खेआ, मेरा रूममेट मेरे सामनै हा। "अच्छा, सुरेंद्र जी, तुस उठी आए?" उसदे मूंहा अपना नांऽ सुनियै किश चबात बझोआ। फ्ही उसदे बधे दे हत्थें च अपना हत्थ देई दित्ता। कोई हवालदार जि'यां फुल कर्नल नै हत्थ मला दा होऐ। किश इ'यो नेही डोल ही मेरी। "तुं'दे बारै सुपरिटैंडेंट साहब ने पिछले हफ्ते सनाया हा, जदूं तुं'दी रेजिडेंट स्टूडेंट बनने दी एप्लीकेशन आई ही।" किश चिर होर रस्मी गल्लें दा सिलसिला। एह् साढ़ी पैह्ली मुलाकात। मिगी चेता जे अपनी पैह्ली विंटर वेकेशन दे किश दिन पैह्लें गै में इक दो साथियें ने इक बार रेस्तरां च पैह्लो पैह्ल गेआ हा। कालेज ते हाली 15 दिसंबर गी बंद होने हे, पर उस साल किश तौले गै बर्फ पेई गेई। न्यारा अनुभव हा। सारी रात साढ़े सुत्ते दे गै चोरी-चोरी बर्फ पौंदी रेही ही। सवेरे उट्ठे ते चबक्खी चटैन गै चटैन खिल्लरी दी ही, जिस पर सूरज दियां रिश्मां नेकां रंग खलारा दियां ही। उप्पर नीलमी गास हा, धनोए उगड़े दा नीला सर्वगास। क्लास च जाने दी बिंद बी मन नेहा करा। उ'आं बी सर्दियें दी छुट्टियें कोला पैह्लें दे किश दिन बड़े आलस ते दुआसी भरोचे लगदे। शायद अपने कालेज होस्टल दे साथियें दे बछोड़े दे एहसास करी, जां फ्ही अपने घरै आह्लें गी तौले मिलने दी काह्ली करी, जां इ'नें दौनें दे रले मिले एहसास करी। फिर बी अनमने कालेज गेआ ते उत्थै गै दपैह्‌री दे शो दा प्रोग्राम बनेआ। सिनेमे दा बाह्‌र आए तां संझा दे शोरे घिरी आए दे। चारै पासै धूड़ पेदी ही। ओपरा गै भारा-भारा ते नशीला समां हा। सि'ल्ला नै भरोची ब्हा दुकानें मकानें दा उठदे धूं गी शायद ख'ल्लै गी दब्बा दी, जिसदे करी धूं कनारें च फैले दा हा ते औने जाने आह्लें दियें अक्खियें च सुरमा जन पांदा। रेस्तराएं दे परसिज्जले दे शीशें चा शर्मांदी झांकदी लो ते आबनूस ते शीशम दी चमकीली मेजें दे दुआले बैठे दे फुल्लदार कप्पें च चाह् पींदे, गप्पां मारदे लोक बड़े खूबसूरत ते अपने पासै खिचदे जन लगदे। "आओ यारो, अज्ज पैह्‌ली बर्फ राक्सी च सैलीब्रेट कीती जा," इक ने सुझाऽ दित्ता। दूए ने ताईद कीती। चुपचाप झकदा सकदा उं'दे पिच्छे-पिच्छे चली पेआ। निम्मी-निम्मी लोई च मेजें दे आले-दुआले बैठे दे बल्लें-बल्लें गल्लां करदे, मुस्करांदे मर्द, जनानियां, सारे म्हौल च अजीब नेही मस्ती ते संगीत च रचे दा हा। आर्केस्ट्रा दी मद्धम धुनै पर तरदी इक सुरीली जनाना आवाज अपने पासै खिचदी ही। असें आर्केस्ट्रा पिट कोल पेदी इक मेज मल्ली लेई ते जिसलै में गाने आह्‌ली गी दिक्खेआ तां दिखदा गै रेही गेआ। टऊ जन होई दा। बड़ी अट्रैक्टिव फिगर ही। बदामी अक्खियां, सरू साहीं मठोत हर अंग, घाटमां जन। इन्ने चिरे च बर्दी पोश बैरा इक ट्रे च बियर लेई आया। मेरे नाबर होने दे बावजूद बी मेरे साथियें झग्ग छलकांदा इक मग मिगी थम्हाई दित्ता। मस्ती ते प्यार दे संसार च एह् मेरी पैह्‌ली गैं ही। बाह्‌र आए हे तां धूड़ा दी चादरी ओले संकोची शरमाई रोशनी च सुत्ते दे जन मकान इ'यां बझोए अशकै समुंदरै च बादवानी कश्तियां उतरी दियां होन। उप्पर नजर मारी, साढ़े होस्टल दी सूही टीनी आह्‌ली त्रै छत्तां बिल्डिंग लब्भा दी ही। किश कमरें च हाल्ली बी बत्तियां जगा करदियां हियां। सैह्‌बन मेरा ध्यान गोकुल साठे पासै गेआ। बेचारा जरूर कताबें च जटोए दा होना, में सोचेआ। ओह् मेरा काफी ध्यान रखदा ते जि'यां हर बड्डा अपने कोला निक्के गी नसीहतां कराना अपना जमांदरू हक्क समझदा ऐ, ओह् बी मिगी नसीहतां दिंदा। जि'यां इक स्टूडेंट गी खूब मेह्‌नत करनी चाहिदी, विद्यार्थी जीवन अनुशासनबद्ध होना लोड़चदा, अपने मां-प्यो दी कमाई नांह्-न्हक्क गै नेईं डुआनी चाहिदी, जां फिर ठंडू च मता चिर बाह्‌र रौह्‌ने नै नमूनिया होई सकदा ऐ, विद्यार्थी गी शराब ते जनानी कोला बचना लोड़चदा, बगैरा बगैरा। जेह्‌ड़ियां में इक कन्न सुनियै दूए कन्न कड्ढी ओड़दा। मिगी इं'दे च कोई बी गल्ल नमीं नेईं बझोंदी। में मनोमन हसदा, उस पर तरस औंदा। अपने जीवन नै इन्नी मेह्‌नत ते वफादारी करने आह्‌ले की ठगोए आए न? अपने जीवन नै इन्नी मेह्‌नत ते वफादारी करने आह्‌ले की ठगोदे आंदे न? में सोचेआ। उसदे कोल कदें-कदें किश ओपरे नेक लोक औंदे न। उस थमां बड्डे, माड़े मुट्टे टल्ले आह्‌ले, कामरेड टाइप। ओह् सब खासा-खासा चिर बैह्‌सें च जटोए दे रौंह्‌दे ते बीड़ियां ते घटिया नेह् सिगरट फूकदे। पूंजीवाद, साम्यवाद, उपनिवेशवाद, साम्राज्यवाद, प्रोलतारी, बुर्जुआ, महाक्रांति ते सूहा सवेरा नेह् नेकां शब्द उं'दी बैह्‌सें च खूब औंदे, जेह्‌ड़े मेरे लेई ओपरे-ओपरे हे। मेरे कालेज दाखल होने दे किश दिनें परैंत उसने मिगी कैपिटल नांऽ दी कताब आह्‌न्नी दित्ती ही, जिसदा में इक सफा बी नेहा पुट्टेआ। कालेज दी हफ्तावार बैह्‌सें च बी गोकुल खूब बोलदा। उसदी तकरीर बड़ी असरदार होंदी। कालेज च उसदा अपना गुट हा ते विद्यार्थी ते प्रोफेसर उस गुट गी रेड ब्लाक आखदे। में उसदे जीवन च मता झांकने दा जतन नेईं कीता ते मिगी काफी बाद च पता चलेआ हा जे ओह् तंगी तुर्शी नै गुजर करदा हा ते कालेज ते होस्टल दा सारा खर्च सरकारी चंदे ते ट्यूशन फीसें नै पूरा करदा हा। साढ़े च इक अजीब नेहा अनलिखेआ एग्रीमेंट हा, जिसी साढ़े चा कुसै बी अपने होस्टल वास च नेईं तोड़ेआ। ओह् एह् जे इक कमरे च रौंह्दे-बौंह्दे बी अस इक दुए थमां अजाद, अपने-अपने ढंगै नै जीन जींदे हे। शायद 24 घैंटें च जिन्ना चिर अस किट्ठे रौंह्दे हे, उस थमां बद्ध अस इक दुए गी स्हारी गै नेईं हे सकदे। अपने बारे च ते में दाह्वे नै एह् गल्ल आखी सकना। इक रातीं अजें में कच्ची नींदरा च गै हा जे भित्तें दे खु'ल्लने ते लोहे दी नाली कन्नै पैरें दे घसड़ोने दी किश छेड़ मरने पेई। मेरी जाग खु'ल्ली गेई। टेबल लैंप बालेआ। गोकुल दा बिस्तरा खाल्ली हा। में काह्ली नै उट्ठी खड़ोता। दिक्खेआ, दरोआजा बी बाह्रा बंद हा, अंदरा बंद हा। में फ्ही गुसलखाने चा होंदा पिछले रस्ते चा बाह्रै गी उठी आया। पछुआड़े आह्ले भित्त खु'ल्ले दे हे। हून में पिछले पासै बने दे लकड़ी दे जंगले उप्पर हा। फ्ही हेठ दिक्खेआ, दूर-दूर न्हेरे ते चाननी दे तित्तर फंघी छापे लग्गे दे हे। में अक्खीं मिलियां। त्रै लम्मे ओवरकोट चाननी च चीड़ें ते सफेदें दे रुक्खें हेठ प्हाड़ी दी धामला पगडंडी पर पैंगुइन पैंछी आंगू चला करदे हे, जेह्ड़ी ख'ल्ल कस्बे नै जाई रलदी। उं'दे चा बश्कारला ओवरकोट गोकलै दा हा, जेह्ड़ा तेज-तेज गैं पुट्टदा शायद अपने द'ऊं कामरेड साथियें कन्नै जा'रदा हा। होस्टल दा फाटक रातीं 11 बजे बंद होई जंदा हा ते रातीं गोरखे चौकीदार दी पैनी नजर थमां बचना जां बिजन खास कारण दे फाटक खु'ल्लना म्हाल हा। इसलेई मेरे साथी गी चोर रस्ता तुप्पना पेआ हा। में किन्ना चिर उत्थै खड़ोता रेहा। सुक्के पत्तरें दी पैरें नै मरड़ोने दी चरमर बल्लें-बल्लें दूर होई गेई। उस रात में अपने मनै च सोचेआ हा जे एह् आदमी वक्त पौने पर कठन कोला कठन कम्म बी करी सकदा ऐ। ओह् बड़ा दिलगीर हा। उसने मिगी दस्सेआ हा जे ओह् कल गै कालेज छोड़ियै जा करदा हा। कुत्थै? मिगी नेईं हा दस्सेआ। खबरै इसदे बारै उन आपूं बी नेईं हा सोचे दा। ओह् सारी रात सुत्ता नेहा ते दूए दिन बडलै गै होस्टल छोड़ियै गेआ उठी हा। में उसी कालेज दे गेट तोड़ी छोड़न आया हा। उ'ऐ काला गेट, अशकै राणा प्रताप दे भाले परोइयै लाए दे होन, मगरमच्छै दे जबड़े साहीं खु'ल्ले दा हा। एह् साढ़ी खीरी मुलाकात ही। की जे में अपना खासा समां राक्सी होटल दी गाने आह्ली दे चक्कर च कट्टेआ हा, जेह्ड़ी मेरे कोला कोई 5 ब'रें बड्डी ही ते जिसी शायद आम भाशा च जां समझा च बैतलपुना गै मिथेआ जा। हालांकि एह् प्यार मेरे आस्तै इक विद्यापीठ कोला घट्ट नेईं हा। में पढ़ाई च पिछड़ी गेआ ते उस साल बड़ी मुश्कलें नकल अकल दे जोरें दूई श्रेणी च एफएससी कीती। भाई साहब दे बड़े जतन ते खर्चे दे बूते उप्पर इक इंजीनियरिंग कालेज च थाह्र मिलेआ। 10 साल लम्मी समें दी खाई बाद ओह् मेरे सामने हा। समें दे चित्तरकारें उसदे मुहांदरे उप्पर केई कारां पाई दित्ती दियां हियां। मुहांदरे गी माह्नू दे मना दी आरसी आखचै तां मता जचग। अक्खियां हियां जे हीखियें तांह्गें दे कब्रस्तान च। किन्नी दुआसी, किन्नी निम्मोझानी ब'रा दी ही उसदी अक्खीं च। उसदी बधी दी दाढ़ी बिच चांदी दियां तारां चमका दियां हियां। ओह् नजरां जिद्धर झांकदियां, उद्धर गै नकामी ते नमेदी दियां बेददियां तारां जन सुट्ट। कुसै बेल्ले दा कुंदा साहीं ढलकदा खु'ल्ले दा रंग पराने तांबे साहीं पक्खी आए दा। "कामरेड साहब, पंछानेआ मिगी?" में पुच्छेआ ते हसदे-हसदे अपना हत्थ उसदे पासै बधाया। "वाह, की नेईं?" उसने परता दित्ता ते अपने हत्थें च मेरा हत्थ मीटी लेआ। जे 2 फरलांगे परा बी छड़ी उं'दी पिट्ठ गै दिक्खी लैंदा कुशबा, तां बी तुसें पंछानने च धोखा नेईं खंदा। फ्ही उसने मेरी अक्खीं चा झांकदे होई गल्ल बधाई, "आखदे बी हैन ना, कुसै नै सत्त गैं बी किट्ठी चलचै, तां बी किश सरबंध बनी जंदा ऐ। असें ते भला 2 ब'रे किट्ठे कट्टे दे न।" उसदे ओठें चा जि'यां गल्लें दा सुंभ छुड़की आया हा। अपने मंजे कोल पेदी काठा दी सोटा आह्ली कुर्सी पर मिगी बठांदे होई आपूं दूई कुर्सी खिच्चियै बौह्न लगा हा, तां में उसी बदोबदी मंजे पर ब्हाली दित्ता हा। हत्थ मलांदे सार गै बझोआ हा जे उसदे हत्थ किश भखे दे। मेरे पुच्छने पर उस दस्सेआ हा जे किश चिरै थमां उसदी कदें-कदें छाती पीड़ उठदी ऐ, कस्स जन होंदा ऐ ते जान सुस्त रौंह्दी ऐ। दुआ-दारू चला दा ऐ, ओह् मिगी सना दा हा, पर पुलसा कोला बचदे-बचांदे कदें अंडरग्राउंड बी होना पौंदा ऐ। ते इस च खासी खजालत रौंह्दी ऐ। केई बारी मांदगी दी हालत च बी नस्सना पौंदा। इस खजालत कोला जेल केह् माड़ी ऐ के? में हसदे-हसदे पुच्छेआ तां जे स्थिति दी गंभीरता किश घटै। पर इसने पार्टी दा कम्म ते अरजोंदा ऐ। उसदा सिद्धा नेहा परता हा। जेकर इ'यां गै वर्कर गिरफ्तार होई जान तां पार्टी दे प्रोग्राम दा। में उसदी गल्ल कट्टदे होई आखेआ, मिगी दुख होंदा ऐ कामरेड साहब, तुसें नेही पार्टी गी लड़ लाया जेह्ड़ी देसै दे बन्ने थमां बाहर झांकदी ते खूनी क्रांति दा नारा लांदी। मेरे अंदर दा अफसर अपने गै रोंह् च आखदा गेआ, बिजन खून खराबे ते अग्निकांडें दे तुंदी कल्पना दा समाजिक कायाकल्प मुमकिन नेईं। बिल्कुल नेईं। उसने दृढ़ता ने आखेआ, नासूर मरहम पट्टी ने नेईं भलोऐ तां चीरना पौंदा ऐ। धारें च अग्गां लांदे न तां जे शैल लैह्-लैह् करदी भरी भरोची दी घाऽ उग्गै। फ्ही उसने मेरे मुंहा परा अपनी गल्लें दी प्रतिक्रिया ताड़दे होई बड़ी टिक्की दी गलानी च आखेआ, कोई बी अपने अधिकार, सत्ता ते संपत्ति गी सुखें साहें छोड़ना नेईं चांह्दा, भाएं इंदी नींह् किन्ने गै अत्थरुएं ते अत्याचारें पर की निं पेदी होऐ। पूंजीवाद दा बी इ'यै इक गुण ऐ। जनता जेह्ड़ी संस्कारें दी फीम ने मस्ते ते भाग्यवाद दे चंडू खाने च सुत्ती दी ऐ, अपने लटेरें गी नेईं पंछानदी। फ्ही किश रुकियै बोलेआ, असेंगी दुख एह् नेईं जे खूनी क्रांति होग, असेंगी चिंता एह् ऐ जे क्रांति साढ़े जींदे जी होग बी, अस उसी दिक्खी बी सकगे। उसदा भखे दा चेहरा झिल्लन लगी पेदा हा ते अक्खियां, जिंदे च दो खिन पैह्ले किश चमक जन आई ही, फ्ही बुज्झी गेदियां हियां। में अपने मनै च सोचा दा हा जे खूनी क्रांति दा असूली तौरा पर हामी बनना होर गल्ल, पर इसी साकार करने आस्तै जेह्ड़ी हिंसा, खून ते अग्गी दे अंबारें शा लंघना पौना ऐ, उसदी छड़ी कल्पना नै गै रूहां-रूहां कंबी जंदी। कमरे च हून चुप नचूक व्यापी दी ही। फ्ही उसने मौन तोड़दे होई गंभीर गलानी च आखेआ, प्रिंसिपल दी गुप्त रिपोर्ट ने मेरे जीवन च इक नमां मोड़ आंदा हा। आर्मी च होंदा तां शायद मेजर होंदा, पर कुशबा, में अपने लोकें दी सच्ची खिदमत नेईं हा करी सकदा। किश चिर रुकियै अपने सामने टंगोए दे लाल झंडे आह्ले कैलेंडर गी घूरदे होई निम्मी बाजा च बड़बड़ाया, डरना कुतै कोई उ'ऐ नेही बमारी निं होऐ। उ'ऐ निक्की नेही 10-11 ब'रें दी कुड़ी जेह्ड़ी बेह्ड़े च मिली ही ते मिगी अपने कुसै बेल्ले दे साथी कोल लेई आई ही, कमरे च चाह् टकान आई। में उसदियां अक्खियां दिक्खियै ताड़ी गेआ जे एह् गोकुल साठे दी कुड़ी गै होई सकदी ऐ। बड़ी चुपचाप ते गुमसुम। मकान च अजीब नेही चुप्पी छाई दी ही। मेरे कन्न कमरे दी हद्दां टप्पियै दूर अंदर कंसोह् जन लै दे हे। कुतै कोई छेड़ छड़ूका नेईं हा। में सोचा दा हा जे इस निक्के मकाना च रसोई दा उठदी भांडें दी छेड़ जां खंघदे गले दी बुआज गी इस अंदरै तक्कर आने थमां रोकना मुमकन नेईं हा। हून मेरा ध्यान अपने आप अपने सामने अंदरै पासै खु'ल्लदे भित्तें बक्खी हा। जरूर उत्थुआं कुसै मैली नेही धोती च लपटोए दा, रसोई दे धूं धुआखड़े च सती दियां अक्खियां मलदा इक जनाना शरीर नमूदार होना ऐ। मेरा मन गुआही देआ दा हा। में उसदा सामना कि'यां करां? कनेहा जीवन साथी चुनेआ होग कामरेड गोकुल ने? केह् आखियै कुआलग उसी? मेरे मन च सोआल उट्ठा दे हे। भाबी, भरजाई, शब्द बड़ी आत्मीयता, अपनेपन दे। इस जनानी ने मेरा केह् अपनापन, केह् बरोबरी होई सकदी? बेचारी समझियै तरस खांग उस पर। उठदे बाकी उसदी जां उसदी कुड़ी दी तली पर 10-20 रपेऽ टकाइयै उंदी पुश्तें पर स्हान करी औं। नेकां ख्याल आवा दे हे। अपने आप गी इस अनचाही स्थिति थमां छड़काने आस्तै में कालेज दे जमाने दे उसदे कामरेड साथियें बारै पुच्छेआ। सूंक सुट्टियै आखन लगा, "कु'न दिंदा ऐ कुसै दा साथ? जीवन दी इस बत्ता पर कन्नै टुरदे केई साथी दूइयें पगडंडियें पर पेई गे हे। हां, किश इक ने साथ नभाया बी।" फिर किश चिरियै बोलेआ, "पर जिसने साथ देना हा, ओह् बी छोड़ियै गेई उठी।" "छोड़ियै गेई उठी?" मेरे अंदर उसदा फिकरा गुंजा दा हा। कु'न? की? खतूला जरूरी हा। जेह्ड़ी उसदी त्रीमत ही, खबरै मरी खपी गेई। कि'यां? लेकिन कि'यां? मनै च प्रश्न हे। कुसै होर ने करस्त बसांऽ। बिंद रुकियै उसने गल्ल बधाई, "होई सकदा ऐ जे इ'नें परिस्थितियें च ओह्दा नेईं जाना गै चबात होंदा।" उसने इ'यां आखेआ जि'यां एह् कोई चर्ज आह्ली गल्ल नेईं ही, आम घटना ही। में सोचा दा हा, सुभाऽ दी इस गति तगर पुज्जने आस्तै इस आदमी गी किन्ने गै बिसले घुट्ट ढालने पे होने। चाही दी प्याली ख'ल्ल छोड़दे गै ख्याल आया, हून परतोना चाहिदा। में उट्ठी खड़ोता। गोकुल बी उट्ठन लगा हा तां उसदी धी अंदर आई उठी। ओह्दे हत्थै च इक मैला कचुड़ फर्द हा, जिस च बेशुमार मोरियां हियां। उसने फर्द गोकुल दे मुंढे पर इस चाल्ली रक्खेआ हा जे पिट्ठी गी पूरी चाल्ली ढकी लै। मिगी बी ठंडू दी छमक जन अपने हत्थें पैरें च बजदी सेही होई। कुड़ी खाल्ली प्याली लेइयै अंदरले दरवाजे अ'ल्ल जान लगी ही तां जी कीता सद्दियै उसदे रुक्खे भूरे ते जुड़े दे जन बालें पर हत्थ फेरां ते इक अद्ध नोट उसदी मुट्ठी च पाई देआं। पर गोकुल दी मौजूदगी ने जोरावरी मिगी एह् करने कोला बरजी ओड़ेआ। मेरे कोला छड़ा इन्ना खोआ हा, "बच्चू, इं'दी सेह्त दा ख्याल रक्खेआं।" कुड़ी सुन्नियें अक्खियें नै मेरे अ'ल्ल नेईं, अशकै कंधा अ'ल्ल दिक्खा करदी ही। कंधा पर केई बेढंगे चटाक हे। गोकुल चुप चपीते केले दे झोंगरे तगर टुरदा आया हा। "हून में उठी जां, तुस आराम करो," आखियै में गोकुल अ'ल्ल दिक्खेआ। तापै नै सूई फेरी दी अक्खें पर बधी दी दाढ़ी दे बाल सूइयें आंगू खड़ोते दे हे। हवा नै उं'दा फर्द खुसने दी साजिश रची दी ऐ। उं'दी अक्खियें च मता किश ऐ। मनै चा अशकै किन्ना किश ते अनआखेआ रेही गेदा ऐ। शरीरा दी कमजोरी नै उं'दे इर्द-गिर्द विरक्ति दा घेरा ताने दा ऐ। पता नेईं नेहा केह् ऐ जेह्ड़ा इस आदमी कन्नै बनावटी गल्लां, औपचारिकतां करने कोला रोका करदा ऐ। परतियै अक्खियें च विदा मंगियै में ख'ल्ल ढलान आह्ली बक्खी दिक्खा करना। तुआईं टाबे कश मेरी जीप खड़ोती दी ऐ। गोकुल होर परतोई चले न। अ'ऊं परतोई आया। ओह् पगडंडी चढ़दे होई हफी गेदे न। उ'नेंगी जोरा दी खंघ छिड़ी दी ऐ। खंघ दी खाऊं खाऊं दी आवाज मेरे तगर पुज्जा करदी। वाह, बहुत अच्छी, बहुत संवेदनशील क्हानी ही, बहुत सुंदर क्हानी। हाँ, बहुत अच्छी, और प्रेजेंट भी बहुत अच्छी की थी। कोशिश। हाँ। जिन्नी खूबसूरत क्हानी ही, उन्ना गै खूबसूरत क्हानी पाठ हा। राजेश राजू जी, तुसें बड़ी बड़ी मुबारक ऐ। हून में इस कार्यक्रम दे अखीर च अज्ज दे इस कार्यक्रम दी अध्यक्षता करा दियां मानजोग प्रोफेसर वीणा गुप्ता जी अग्गें निवेदन करङ जे ओह् इस कार्यक्रम दे बारे च अपने विचार साढ़े सामने प्रकट करन। मानजोग प्रोफेसर वीणा गुप्ता मैम जी। बड़ा बड़ा शुक्रिया पवन जी, तुसें मिगी मौका दित्ता ऐ। ते में इक गल्ल अपने सारे दर्शकें कन्नै सांझी करङ कि डोगरी संस्था जम्मू जदूं दियां एह् कोविड दा वातावरण चलेआ हा, उसदे बाद इसने ऑनलाइन जेह्ड़े प्रोग्राम शुरू कीते। हून ऑफलाइन प्रोग्राम बी होआ करदे न, पर ऑनलाइन प्रोग्राम उस्सै चाल्ली बने दे न। और की के इं'दे कन्नै साढ़े दर्शक बड़े बड्डे और मोकले तौरा उप्पर साढ़े कन्नै जुड़े दे रौंह्दे न ते इ'नें प्रोग्रामें गी पसंद बी करदे न। ते एह् संस्था हून दूने प्रोग्राम करा करदी ऐ और इस चाल्ली दे प्रोग्राम जेह्ड़े न लगातार होआ करदे न। इं'दे राहें साढ़े जेह्ड़े सुर्गवासी क्हानीकार हे, जेह्ड़ी अज्ज दी नमीं पीढ़ी जि'नेंगी नेईं दिक्खी मिली सकदी, और उं'दियां रचनाएं दे बारे च दूरा दूरा तकर जानकारी जंदी ऐ। ओह् साहित्य दा बी प्रसार होआ करदा ऐ इसदे राहें। और एह् क्हानियां गोश्ठियां जां सुर्गवासी कवियें दियां कवि गोश्ठियां बी जेह्ड़ियां न, ओह् बी बड़ियां असरदार रौंह्दियां न। अज्जा दी इस क्हानी गोश्ठी च द'ऊं क्हानीकारें गी असें बड़ी शैल चाल्ली सुनेआ ऐ। एह् क्हानीकार कुसै तारुफ दे मोहताज ते नेईं हैन। पवन होरें इं'दे बारे च फ्ही बी दस्सेआ ऐ। ओह् इस करियै कि जेह्ड़े दर्शक नमें तौरा पर इ'नेंगी जानङन, उ'नेंगी इं'दे बारे च जानकारी मिलग। और बड़ा अच्छा प्रोग्राम चला करदा ऐ और बड़ी अच्छे तरीके कन्नै, व्यवस्थाबद्ध तरीके कन्नै इ'नें क्हानीकारें दा परिचे देइयै लोकें कन्नै जोड़ेआ गेआ। पैह्ली क्हानी पढ़ी ऐ एह्दे च छतरपाल हुंदी सबकंच, और रेणु शर्मा होरें प्रस्तुत कीती। ओह् इक नाटकी अदाकारा न, इस करियै उं'दा क्हानी पाठ हा, बड़ा खूबसूरत हा, और बिच बिच डायलाग उ'नें उस्सै नाटकी अंदाज च प्रस्तुत कीते। क्हानी अपने आप च बड़ी संवेदनात्मक क्हानी ऐ। वैसे साहित्य दा गुण ऐ कि संवेदना गै साहित्य गी जेह्ड़ा जन्म दिंदी ऐ। जिस शख्सियत, जिस व्यक्तित्व जां जिस लेखक दे अंदर संवेदना दा सुंभ फुटदा ऐ, ओह् कलम दे राहें उस संवेदना गी अपने पाठकें तगर पजांदा ऐ। ते अज्ज दा मीडिया जेह्ड़ा ऐ, ओह् इस तकनीक दे राहें कलम कोला बी अग्गें बधियै उ'नेंगी रूबरू करांदा ऐ। इस पाठ राहें लोक सुनदे न, जि'यां ड्रामे दा आखदे न ना कि पढ़ेआ लिखेआ अनपढ़ हर कोई ड्रामे दा आनंद लेई सकदा ऐ, की के जेह्ड़े लोक नेईं पढ़े लिखे होंदे, ओह् स्टेज उप्पर ड्रामा दिक्खियै उसदी कथा वस्तु कन्नै, उसदे स्नेह कन्नै, उसदी कलात्मकता कन्नै वाकफ होई सकदे हे। अज्ज एह् जेह्ड़ा ऑनलाइन प्रोग्रामें दा सिलसिला वीडियो दे राहें चला करदा ऐ, ओह्दे च ओह् लोक बी जुड़ी सकदे न जेह्ड़े भाशा गी नेईं पढ़ी सकदे। तो एह्दा असेंगी एह् जे लगदा ऐ कि व्यापक तौरा पर जेह्ड़ा साढ़ा साहित्य ऐ, ओह् अपने दर्शकें तक्कर, श्रोताएं तक्कर पुज्जा करदा ऐ। ते रेणु शर्मा होरें जिस अंदाज कन्नै इस क्हानी गी प्रस्तुत कीता, ओह् प्रस्तुति बड़ी खूबसूरत ही और ड्रामेटिक वे कन्नै गै ओह् सभनें तक्कर पुज्जी ऐ। और सारे डायलाग जेह्ड़े हे, उस्सै चाल्ली दे अंदाज च होंदे न कि केईं बारी पढ़दे पढ़दे बेल्लै बंदे गी उस चाल्ली दा सुर, स्वर जां उस चाल्ली दा इंटोनेशन नेईं औंदा, लेकिन जिसलै इसी पढ़ेआ जंदा ऐ, अगर उस्सै अंदाज च पढ़ी जंदी ऐ ते ओह् जेह्ड़ी ऐ क्हानी दा मुक्ख संदेश जेह्ड़ा ऐ, ओह् अपने तौरा पर बड़े स्पष्ट रूपा च पाठकें तक्कर, दर्शकें तक्कर पुजदा ऐ। क्हानी अपने आप च इतनी संवेदना कन्नै भरोची दी ही, उस वर्ग दे बारे च इक आगाह करांदी ऐ, लोकें दे अंदर इक जागृति पैदा करदी ऐ कि जेह्ड़े लोक अपने समाजी जीवन गी कुसै कारणवश, अपनी शरीरी कुसै मजबूरी दे कस समाज दी मुक्ख धारा कोला बक्खरे होई जंदे न, जिनेंगी ओह् जीवन निं मिलदा अपनी चाल्ली दे जीने दा, उं'दे अंदर किन्नियां पीड़ां, किन्नियां यातनां न, किस चाल्ली कन्नै अपने रिश्तें कोला बी खंडोई जंदे न, जिं'दे बारे च ता उमर सोचदे रौंह्दे न, और दूआ उ'नेंगी अपनी मर्जी कन्नै जीने दा कोई हक्क निं मिलदा। इस समाज गी उसदे बारे च बड़ी शैल झनकोर कराई गेदी ही। सबकंज दा जेह्ड़ा शीर्षक आ क्हानी दा, बहुत खूबसूरत रक्खे दा। शरीर ते मात्र इक सबकंज ऐ, इक चमड़ी दा खोल ऐ, और एह् खोल गै जेह्ड़ा ऐ, कोई जीवन आस्तै अभिशाप बनी जा, ते ओह् किन्ना बड्डा त्रासदी ऐ कुसै दे आस्तै। उस त्रासदी गी व्यक्त कीता हा छतरपाल होरें इस क्हानी दे राहें। क्या सुंदरी दे राहें उसदे मनस्थिति गी जिस चाल्ली कन्नै व्यक्त कीता गेदा ऐ, में आखनी आं पाठक श्रोता जेकर सुनदे पढ़दे ओह्दे कन्नै जिसलै जुड़ी जंदा ऐ ते ओह्दी अक्खियें चा बी अत्थरुएं दियां त्रिंडड़ियां बगे बगैर नेईं रेही सकदियां। ओह्दा एह् आखना कि केह् मजबूरी ही जिसलै बचपन च घरा च होंदे होई बी उसी उस चाल्ली दा व्यवहार, मां उसी घोटियै गलै कन्नै लांदी ऐ, उसी पता ऐ एह्दे कन्नै केह् घटी ऐ, एह् मेरा जिगर दा टुकड़ा मेरे कन्नै रेही निं सकदा। कि समाज जेह्ड़ा उं'दे आस्तै इक बक्खरी दिशा देई ओड़दा ऐ। ओह् लोक छपैली छपैलियै बगैर सनाए उसी घरा च रक्खना चांह्दे न, लेकिन प्यो गी पता ऐ कि समाज च केह् हालत दुर्दशा होंदी ऐ। ओह् उप्परा ते ओह् सख्त, अपने सुभाऽ गी सख्त बनांदा ऐ, लेकिन अंदर ओह्दी मजबूरी उसी तंग करा दी होंदी ऐ। और मां उसी बार-बार छाती कन्नै लाइयै इस्सै चाल्ली रखदी ऐ कि इसी कोई खोहियै निं लेई जा, दिला दा टुकड़ा ऐ। ओह्दे दिला दे सारे टुकड़े इक बराबर होंदे न। ओह् कुसै चाल्ली कन्नै बी उसी अपने कोला दूर नेईं करना चांह्दी, लेकिन उसी मजबूरी तौरा पर अपने घरा कोला, अपने परिवार कोला, अपने सक्के सरबंधियें कोला इक बक्खरे म्हौल च जाइयै जीवन गुजारना पौंदा ऐ, जित्थै सारे जेह्ड़े उस्सै वर्ग दे लोक होंदे न और ओह् उं'दियां केह्-केह् मजबूरियां, केह् सोचां, किस चाल्ली दा जीवन जिया करदे न, सब कुछ उं'दे कोल होंदे होए बी समाज ने उं'दे कोला पढ़ाई लखाई खुस्सी लेई, उं'दे कोला बाकी जेह्ड़े समाजी होर दायरे हे, उं'दे कोला उं'दा जीवन खुस्सी लेआ और उ'नेंगी इक बक्खरी दिशा देइयै ते इक जीवन जीने दा इक नमां तरीका देई ओड़ेआ, जेह्दे च उं'दा मन भामें नेईं रमे, लेकिन मजबूरी दे तौरा पर सभनें कन्नै जाइयै ताल बताल नच्चियै पैसे कट्ठे करियै अपने जीवन दा गुजर बसर करनी पौंदी ऐ। सो इस चाल्ली दियां मजबूरियां जेह्ड़ियां न, इस चाल्ली दे हालात जेह्ड़े न, इ'नेंगी रोकेआ नेईं जाई सकदा, की के एह् ऐसियां कुसै दे अपने बस दियां गल्लां नेईं हैन। लेकिन एह् ऐ कि समाज च एह् जरूर इक संदेश दित्ता जाई सकदा ऐ कि कुसै चाल्ली कन्नै बी, कुसै चाल्ली दी शारीरिक जां कुसै चाल्ली दी अपंगता कुसै कन्नै होऐ, ओह्दे बारे च समाज गी अपना नजरिया बदलियै उ'नेंगी बी उस चाल्ली दा जीवन जीन देने दी इक दिशा देनी चाहिदी ऐ। की के इक कुसै खास बंदे दी व्यथा नेईं ऐ, एह् कुसै कन्नै बी कुसै चाल्ली घटी सकदा ऐ, लेकिन जीने दा जेह्ड़ा मानवी अधिकार ऐ, ओह् नेईं खुस्सना चाहिदा कुसै दा। औरत क्हानी दे भाशा दे प्रयोग बहुत सुंदर हे। और इक ओह्दे जिसलै सुंदरी दे कोमलता, शरीर दी कोमलता, ओह्दी मासूमियत दा वर्णन करदे इक ओह् हा प्रयोग कि घरेड़ दे थाल च मलाई दा डूना, बहुत सुंदर प्रयोग हा। और इस चाल्ली दे अनेकां प्रयोग छतरपाल दी क्हानी च भाशा गी सुंदर बनांदे न। और में दिक्खेआ कि छतरपाल होरें जिन्नियां बी क्हानियां लिखी दियां न, कुसै ना कुसै चाल्ली दी दर्द, पीड़ दी इंतहा उं'दे च जेह्ड़ी व्यापी दी होंदी ऐ, ओह् अति ऐ। और मिगी लगदा कि उं'दा सुभाऽ बी ऐसा हा, है ते बड़े हसमुख हे और जिंदा दिल आदमी और अच्छे सुलझे दे लेखक होने पर बी अंदर दियां जेह्ड़ियां यातना न, जेह्ड़ियां पीड़ां न, जेह्ड़े मनुक्खी जीवन दे अंदर जेह्ड़ियां त्रासदियां बस्सी दियां न, ओह् उं'दी लेखन च बड़ियां बखूबी और बड़ी बरीकी कन्नै सामने औंदियां न। उत्थुआं पता लगदा ऐ कि कुसै लेखक दा मन जेह्ड़ा किन्ना संवेदनशील ऐ और समाज दी कुसै बी समस्या दे बारे च किन्ना जागरूक ऐ, किन्ना उसी मसूस करदा ऐ और किन्ना दिल दे नेड़े रक्खियै साहित्य गी जन्म दिंदा ऐ। में नमन करनी आं छतरपाल हुंदी क्हानी कला गी, कि बहुत अच्छी क्हानी कला कन्नै उ'नें डोगरी दे साहित्य गी शलोभा कीता ऐ, डोगरी क्हानी गी उस स्तर उप्पर पजाया जित्थै भारत दियां बाकी भाशाएं दियां अच्छियां क्हानियां न। और इं'दी पैह्ली क्हानी गै बड़ी खूबसूरत ही, ललतादित्य ते मारतंड, जि'नें इ'नेंगी डोगरी च आनियै ते डोगरी च बी उस स्तर गी कायम कीता। और साढ़ी दूई क्हानी जेह्ड़ी राजेश्वर सिंह राजू होरें प्रस्तुत कीती, अपना अपना रस्ता। बंधु शर्मा होर डोगरी क्हानी दे खेतरा च खास मन्ने परमन्ने दे क्हानीकार। और में आखनी आं कि एह् दोए क्हानीकार जेह्ड़े हे, एह् इक्कै स्तर दे क्हानीकार हे। लेकिन एह् ऐ कि हर क्हानीकार दा सुआतम अपना होंदा ऐ, दिशा अपनी होंदियां न, मसूस करने दा तरीका होंदा ऐ और उसी अनुभूति गी अभिव्यक्ति देने दा तरीका अपना होंदा ऐ। इ'यै पंछान ऐ। कुसै दी क्हानी दा कोई टुकड़ा लेइयै तुस पढ़ो, इकदम अस उसदी शैली परा बुज्झी जन्ने आं कि एह् कोह्दी क्हानी रचना ऐ जां कोह्दी रचना ऐ। कुसै हर दी भाशा शैली जेह्ड़ी ऐ, ओह् बक्खरापन नेईं होए ते इक लेखक सारे इक्कै जेह् होन, लेकिन उं'दे च अपनी अपनी खासियत होंदी ऐ लेखन दी, जिस करियै उं'दी जेह्ड़ी शैली ऐ, ओह् इक दूए कोला असेंगी बक्खरा करदी लभदी ऐ। ते एह् खूबसूरती जेह्ड़ी ऐ, साहित्य दा गुण होंदी ऐ। जिस साहित्य च इक रुखता होग, ओह् साहित्य जेह्ड़ा कदें अग्गें निं बधदा और ना ओह् लोकप्रिय होई सकदा ऐ। लेकिन एह् हर भाशा दे साहित्य च पाया जंदा ऐ कि तुस कोई बी लेखक दिक्खियो, कदें तुसेंगी इक लेखक दूए कन्नै मिलदा निं लब्भग। भावें क्हानी दे सुंभ, उसदियां जेह्ड़ियां कथानक च इक दिशा दे होङन, लेकिन उं'दा निर्वाह जेह्ड़ा ऐ, उ'नेंगी लिखने दा जेह्ड़ा स्टाइल ऐ, प्रस्तुत करने दा स्टाइल ऐ, ओह् लेखक दा अपना होंदा ऐ। सोचने दा इक बिंदु पर लखोई दी 10 क्हानियां होङन, ओह् 10 लेखकें दी पंछान कराङन तुसेंगी। ओह् एह् निं होंदा कि बिंदु इक होग, पर 10 गी आखो तुस इस विशे पर क्हानियां लिखो, तुसेंगी 10 लेखक जेह्ड़े 10 किस्मां देङन। और ओह् खूबसूरती जेह्ड़ी ऐ, ओह् साहित्य गी, असेंगी, साहित्य गी मतलब समृद्ध करदी ऐ, साहित्य गी नमें-नमें रूपें च प्रस्तुत करदी ऐ। और इंदियां क्हानियां जेह्ड़ियां खास तौरा पर मानसिक चित्रण दियां क्हानियां न, मनोवैज्ञानिक चित्रण दियां क्हानियां न। क्या परछामें क्हानी ही जिंदे च ओह् अपनी बजुर्ग जेह्ड़ी ओह्दी जयंती दी कथा ही, ओह् दसदी ऐ कि ओह् किस चाल्ली कन्नै इक फर्द दे कन्नै ओह् जुड़ी दी ऐ ओह्दी मनोदशा। इस्सै चाल्ली रंगली चिड़ी, होर बी किन्नियां क्हानियां, सुंदर क्हानियां हियां। कुतै बच्चे दी मानसिकता ऐ, कुसै बजुर्ग दी मानसिकता ऐ, कुतै कुसै जुआन दी मानसिकता ऐ। तो इस क्हानी च रस्ता अपना अपना। तुस दिखदे ओ संसार च जिन्ने लोक न, सभनें दे सुभाऽ, अस ना ते गिनतरी करी सकने आं संसार दे लोकें दी, ते जिन्ने लोक न सभनें दे उन्ने गै सुभाऽ न। तुस कदें पूरी मानव जाति गी इक वर्ग च नेईं रक्खी सकदे। भामें ओह् आपस च दोस्त होन जां भ्राऽ होन, इक घरै च जिन्ने ओह् लोक होङन, इक घरा दे जिन्ने सदस्य होङन, उन्ने गै रस्ते होङन। इस चाल्ली कन्नै अस एह् दिक्खने आं कि हर बंदे दी अपनी सोच ऐ, अपना द्रिश्टीकोण ऐ, और इस द्रिश्टीकोण दे स्हाबें कन्नै अस क्हानी च जेह्ड़े पात्र न, पात्रें दी दिशा गी दिखगे ते बक्खरियां बक्खरियां। हून ओह् सुरिंदर इस क्हानी दा मुक्ख पात्र ऐ, जेह्ड़ा सब कुछ नरेट करा करदा ऐ, लेकिन ओह् जेह्ड़ा अपना ओह् ऐ, केह् आखदे न, इस क्हानी दा जेह्ड़ा नायक ऐ, उस नायक दी जेह्ड़ी मनोदशा ऐ, ओह् मनोदशा जेह्ड़ी ऐ, ओह् इक मतलब कम्युनिस्ट पार्टी आह्ले पासै इशारा करदी ऐ। और उसदी एह् सोच ऐ, उं'दी एह् सोच ऐ कि जेह्ड़े अमीर लोक न, उं'दे विरुद्ध आम लोकें गी अधिकार जीने दे मिलने चाहिदे न। ते इस किस्म दी सोच गी लेइयै ओह् लोक अपने जीवन कन्नै, अपने जीवन दे बारे च नेईं सोचदे, ओह् दूएं दे बारे च सोचदे न, समाज दे बारे च सोचदे न, समाज गी दिशा देने दे बारे च सोचदे न। ते इस करियै इ'नें लोकें दे बारे च, एह् कामरेड लोक, खास तौर उप्पर कामरेड दी गल्ल करा करनी आं, ते कामरेड ने पढ़ाई गी अद्धे बिच छोड़ियै ओह्दे बाद जेह्ड़ा रस्ता चुनेआ हा, उसगी एह् हा कि पार्टी दा कम्म कि'यां होई सकदा ऐ। उसने अपने शरीर दे रोग गी नेईं दिक्खेआ, उसने एह् दिक्खेआ कि उ'नें आखेआ, "जेकर तुस जेल च बंद होई जंदे ते तुसेंगी अच्छा रस्ता एह्दे कोला मिली जंदा।" ते ओह् आखदा, "जे कोई जेल च गै चली जान सारे कार्यकर्ता, ते पार्टी दा कम्म कि'यां चली सकदा ऐ?" लेकिन उं'दे अग्गें जेह्ड़ा जीवन दा रस्ता ऐ, ओह् इ'यो ऐ कि पार्टी दा कम्म चलदा र'वै ते दुनिया समाज जेह्ड़े ढर्रे उप्पर चला करदी ऐ, एह् ढर्रे खत्म होई जान ते उस चाल्ली कन्नै समाज च बदलाव आवै, इक क्रांति दी आह्नने दी दिशा च ओह् कम्म करा करदे न। लेकिन कोई होर लोक होङन जेह्ड़े होर चाल्ली कन्नै सोचदे न कि एह् अपना जीवन तबाह करा करदे न। और एह्दे च ते कोई शक्क निं ऐ कि ओह् अपने जीवन उप्पर, अपनी जान उप्पर, अपने घर परिवार उप्पर खेढियै, सब कुछ करियै ते ओह् एह् इस रस्ते चला करदे न। इस करियै एह् सोचां न हर उप्पर कुतै ना कुतै बक्खरी बक्खरी दिशा, बक्खरे बक्खरे रस्ते अपना दे न, भामें सोच दा केंद्र इक गै की निं होऐ। इस करियै एह् रस्ते जेह्ड़े न तां बक्खरे बक्खरे न, की के इंसान दी सोच अपनी ऐ ते सोच जेह्ड़ी ऐ ओह् कुसै दी कोई बदली निं सकदा। ते इसदे आधार उप्पर इस क्हानी गी जेह्ड़ा उ'नें बुनेआ, ओह्दे च इस सोच दे लोकें दा, कामरेड जाति दे लोकें दा जेह्ड़ा वर्णन कीता गेदा ऐ, बड़ा बरीक ऐ, सूखम ऐ। ओह् किस चाल्ली कन्नै शुरू च गै अपनी जिंदगी गी दिशा देई ओड़दे न, ओह् अपने कैरियर दे बारे च, अपने जीवन दे बारे च, अपनियें समाजी जिम्मेदारियें दे बारे च मुक्त होइयै, उं'दे कोला परे होइयै ओह् इस पार्टी गी प्रमुख समझदे न ते इस चाल्ली कन्नै अपना जेह्ड़ा जीवन बसर करियै ते रस्ते गी चुनदे न। ओह् रस्ते भामें उं'दे जाती जीवन गी कुतै निं पजांदे, लेकिन अपनी सोच दे आधार उप्पर ओह् जेह्ड़ा मार्ग तलाश करदे न। इस्सै करियै बंधु शर्मा होरें इ'यै आखेआ, "रस्ता अपना अपना", की के रस्ता अपनी सोच दे आधार उप्पर आदमी चुनदा ऐ। ते ओह् सोच गी तुस जिन्ना मर्जी, तुस भाएं मी समझाई लैओ किन्ना मर्जी, जो में करा करनी आं, मी समझागे ओ, में सुनी लैगी, लेकिन ओह् करनी में अपनी मर्जी ऐ। तो ओह् जिद्धर असें सोच लेई जाग, ओह् साढ़ा रस्ता बनी जंदा ऐ। ओह् रस्ता असेंगी केईं बारी अच्छा जुड़ी जंदा ऐ सब्ब दे तौर उप्पर, ते केईं बारी ओह् रस्ता कुतै लेई जंदा ऐ, जिसी अस आखी सकने आं कि ना इद्धर दे रेह्, ना उद्धर दे रेह्। लेकिन एह् गल्ल ऐ कि जित्थूं तक्कर समाज च मानव दा, मनुक्ख दा इक बाबस्तगी ऐ, ओह् ते सोच दे आधार उप्पर ऐ। की के सिर्फ मनुक्ख गै इक ऐसा प्राणी ऐ जेह्ड़ा विचारें दे आधार उप्पर कम्म करदा ऐ। बाकी जिन्ने बी प्राणी जाति ऐ, उं'दे च सोच दा अंश घट्ट ऐ। ते इस करियै मनुक्खें दे रस्ते च गै इक रूपता निं होंदी ऐ, ओह् बक्खरे बक्खरे रस्तें उप्पर चलदी ऐ। और क्हानी च भाशा दा वर्णन बंधु हुंदा बी बड़ा खूबसूरत ऐ। और बंधु हुंदी भाशा च अस दिक्खने आं कि मनोविज्ञानिकता दे अंश बड़े उभरियै सामने औंदे न और बड़ी बरीकी कन्नै कुसै दे मन दी अंदरली दशा दा चित्रण करदे न। दोनें क्हानीकारें गी अज्ज दी इस गोश्ठी च प्रणाम ऐ। ते राजेश्वर राजू होर, में आखनी आं, प्रस्तुति दे अंदाज च इं'दा कोई मुकाबला निं ऐ। एह् किस किस्म दी प्रस्तुति करना चाह्न, उस्सै किस्म दी करी लैंदे न। एह् क्हानी पढ़न ते क्हानी कुसै गी पल्ले निं पवै। में आखनी, क्हानी गुंझल कोला गुंझलदार बी होग ना, ते राजेश्वर होर क्हानी पढ़ङन ना, ते ओह् क्हानी सभनें दे दिलें तक्कर पुज्जी जाग, सभनें गी छूह्ग। ते मेरा तुं'दा दोनें गी, दोनें क्हानीकारें गी शाबाश ऐ, पढ़ने आह्लें गी शाबाश ऐ, प्रस्तुत करने आह्लें गी, कि एह् हून अग्गें पुज्जे दे कलाकार न, इ'नेंगी साढ़ी शाबाश दी लोड़ निं ऐ। एह् अग्गें शीर्ष दे जेह्ड़े अदाकार न। ते बाकी क्हानीकारें गी जरूर नमन ऐ कि ओह् असेंगी बड़ा समृद्ध करियै अपने जीवन काल च उ'नें असेंगी बड़ा किश दित्ता ऐ। ते डोगरी संस्था फलदी फुलदी र'वै ते इ'नें अपने इ'नें जिम्मेदारियें गी पूरा करदी र'वै और नमीं पीढ़ी गी अपने पुराने लिटरेचर दे कन्नै जोड़दी जा। इस कन्नै साढ़ा लिटरेचर जेह्ड़ा होर बी मकबूल होग, इसदा दायरा दूरा दूरा तकर बधग और एह् बधा करदा ऐ। इस करियै मिगी संदोख बी ऐ ते एह् बी आशा करनी आं कि भविक्ख च बी एह् जेह्ड़े रस्ते न, एह् होर अग्गें बधदे जान ते साढ़ा साहित्य बी जेह्ड़ा अग्गें बधदा जा, भाशा दा प्रसार होंदा जा। और पवन वर्मा सूत्रधार न साढ़े सारे प्रोग्रामें दे। में आखनी आं कि जिन्ने बी प्रोग्राम होंदे न, अस ते कुसै कुसै प्रोग्राम च आई जन्ने आं, लेकिन पवन वर्मा हर प्रोग्राम दे पिच्छे इक प्रेरणा न, इक संघर्ष दा रूप ऐ। और एह् बहुत संघर्ष करा करदे संस्था दी कारवाइयें गी अग्गें लेने आस्तै। साढ़े महामंत्री बी उन्ने गै जिम्मेदार न और इन्ने सक्रिय न। एह् जोड़ी बड़ी शैल ऐ। इस करियै असेंगी पूरा विश्वास ऐ कि संस्था दे कार्यक्रम बहुत खरी चाल्ली चलङन, अग्गें बधङन। मेरा तुसें सभनें गी शुक्रिया और सारे श्रोताएं गी, दर्शकें गी उं'दा बी धन्नवाद कि ओह् अपना समां कड्ढियै इस कार्यक्रम च साढ़े कन्नै शामल होए। मता मता शुक्रिया। Thank you. Okay. Thank you. Okay. नमस्ते। Thank U ma'am, तुसें सुनना साढ़े आस्तै म्हेशा गै ज्ञानवर्धक होंदा साढ़े सारें आस्तै। इस आस्तै में परतियै तुसें ते शुक्रिया करी ओड़ेआ, परतियै में तुं'दा, तुसें मानजोग प्रोफेसर वीणा गुप्ता हुंदा, जेह्ड़े अज्ज दी अध्यक्षता करा दे हे कार्यक्रम दियां, उं'दा बड़ा बड़ा धन्नवादी आं। ते जि'नें अज्ज दे दोनें वरिष्ठ क्हानीकारें दी क्हानियें दा पाठ कीता, श्री राजेश्वर सिंह राजू हुंदा ते श्रीमती रेणु शर्मा हुंदा बड़ा बड़ा धन्नवाद करना। ते कन्नै उ'नें सारेआं दा, दर्शकें दा, जेह्ड़े साढ़े कन्नै इस प्रोग्राम च जुड़े रेह् ते जि'नें बाद च एह् प्रोग्राम दिक्खना ऐ, उन सारेआं दा में डोगरी संस्था पासेआ बड़ा बड़ा धन्नवाद करना। नमस्कार। नमस्कार, नमस्कार।